नमस्कार भाई लोग। अरे खेसारी लाल यादव जी, रउरा के कैसे समझावल जाओ। रउरा पवन सिंह कहत तनी कि वो अपन यूट्यूबर के बोलेलन कहाँ बड़ा सरे, आवत सरे, केने बड़ा सरे। तो रउरा के एगो बात बता देतनी कि हमनी के भोजपुरी भाषा में अरे बोलल कोनो खराब ना ह। अरे अपना छोट भाई के भी बोलल जाला आ बहुत प्यार वाला भाषा है अरे। शायद रउर छोट उट भाई नहीं खे, ऐसे ई बात के रउरा मालूम नहीं खे, लेकिन का कहीं रउरा के, रउरा समझदारी के फेर बा खाली। ई बात के रउरा समझ जैती कि उ प्यार से अरे बोलेलन, ऐसन कोनो उनकर मतलब ना होला। धोड़ी जहाँ तक चंदन चंचल के गाना के बात बा, स्टेज पर हंसी मजाक चलत रहे, हंसी मजाक में गाना सुनलन। रउरा एक छोट बात के लेके पॉइंट बनैले बानी इंटरव्यू में, कितना गलत बात बा। पिता तुल्य थे मेरे, पहले बोलते थे आप। और पिता के साथ आप इस तरह से बात करते हैं। पिताजी आपके जो भी बोलते हैं उसका आप तुरंत कटाक्ष लाते हैं। बड़ा हंसी आता है आप पर, आपके पूरे टीम पर, जिनका पवन सिंह के नाम लिए बिना कोई काम ही नहीं चलता है। खैर ध्यान नहीं के देवे के, पवन सिंह के बवाल बवाल गाना होता, सब पे ध्यान देवे के भाई, सब पे ध्यान नहीं के देवे के। लोग बाग के बोले वाला बोलत रही। भाषा में हमनी के हटे कि साढ़ हई हम, तो उ हवन साढ़। कोनो जना के दिक्कत बटे तो वो अपना भीरी रखस लो। नमस्कार भाई लोग।